जना नातान दावीदेन देकन को, वो आदमी तूज कन को। ई नातान देवेर भक्तिदार आदमी। देवे ढैंती नातान दावीदेन ई खबर लायो। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, आजेर दाड़ो आपण दिमो शमूएल ग्रंथ 12मो हासे मारी खबरेउने सामळेन जारेचा। ए हासे मा प्रवक्ता कतो भक्तिदार नातान आताणी दावीदेन दर्शन वेन ऊ किदो जको पापेने आंगळीती दिकाळन दलकाररो छे। ई देख, तू मोटो पाप किदो छी कन सुदो केरो छे। देव दावीदेन प्रेम कररो छे। सासीज लपण दावीद किदो जको पापेर कारणे देव ओन सजा घालेरो छोड़ दिनो कोनी। देव भारी रीसेवाळो, हनुज वो भारी दयावाळो, प्रेमावाळो वेताणी छे। देव पापीने प्रेम कररो छे, लपण पापी मा छ जको पापेने देव छेटी कररो छे, सजा घालरो छे। ए सत्यने आपण से सदा वळकाणी करलेणो। डॉक्टर रोगीवाळेने प्रेम करे छे, हनुज वो रोगीने छेटी करनाके छे, कतो रोगीने आचो वेजाव जू करे छे। भाई बंधो, कुण काई नाके छ को बूझ काटे छे। देवेर बेटी बेटा पापे मा पड़ जाव छे, लपण वोज पापे मा हुबरेनी। गोरली किंचे मा पड़ जाव छे, लपण वो माज रेना खातर करेनी गोरली। गोरली सुरी कोनी, सुरी किंचे मा रचे, किंचेने खातर करे छे। पाप कन के जको एक मरका सरीको, घावे सरीको, घाव आचो वेजाव तोई वो मच्चा हनुज रचे। पाप कन के जको एक अंधारो वेताणी छे। पाप कन के जको सैतानेर राज्यम वु, सैतानेर काम वु। पापेर उंडो कतरा छ को केनीज मालम वेनी। पाप कन के जको नरके सरीको, पाताळे सरीको। पापे मा नास वेन जार जको आदमी नरके मा जावचे, अंगारेर खाई मा जावचे। केताणी तम सदा ए वक्ते प्रे पापे मा रेताणी बंचरे वत्तो, तमार हर एक पापे माइंती बार आवो। नरके मा डगरगो जको आदमी फरहाटो आईनी, कुणी सदा वो आदमीने रख सकेनी। दावीद पाप किदो, ए पापेर कारणे कतो दावीद किदो जको पापेर कारणे देव कतराई को दुख पड़ो। जेर वासु देव दावीदेन सज्जा घालेन जारो छे। आदमीर पापेन देव कुकन सज्जा घालो को तमेन मालम के? से आदमीर पापेन देव ओर तन्नेर बेटा येसु क्रिस्तु प्रभुर उंपर मेलो। सारी जगेरो रखवाळो छ जको येसु क्रिस्तु प्रभु सिलवार उंपर मरजान वो पापेन पाड़ो, खेवो। पाप कतरा मोटो कतो ओन छोड़ालेरो, तपालेरो केरी सदा कुणसी आदमीरो सदा वंगायनी। एक येसु क्रिस्तु प्रभुर मातज पापे माइंती आदमीन रखचे, पापे माइंती पवित्र करचे। ई जोर येसु प्रभुर पवित्र लोईन छे। तू देवेर विश्वासी वेन पाप करच तो देव जरूर सज्जा घालच कन कन्याय सदा भूल जाव मत। तू पापे मा छी काई को, पाप करू छी काई को, पापेर लारे काई आवच को, ए गीदेर वड़ीती तम सांभळेचो। भाई बंधो, पापेन छोड़ो, प्रभुन देखो, आचो संतोषमेर जीवनो, पवित्र जीवनो शुरू करो। दिमो शमूएल ग्रंथ 11मो हासे मा दावीद राज मोटो ताकतार उंपरे राज वेन छे, मोटो होदा मा छे। वो किदो जको पापेने देव देखा न देखा जू छोड़ द चले कन केलदो। लपण दावीद किदो जको पापेर कारणे सज्जा तप्पो कोनी। एक दाड़ नातान दावीद ढै आयो। नातान भारी हिम्मतदार आदमी, भक्तिदार। दावीद राज केलदो कतो नातानेन जन्नार जनाज फांसी घालताणी मरा नाके वासु। ओन अतरा मोटो होदा अधिकार छे। वो मोटो राज कन नातान चमकेवाळो कोनी। देवेर वात काई वेन छ को हनुज केवाळो भक्तिदार वो पापेन दलकार छे। अब सेवेन आवो, 12मो हासे मारी खबरेउने आचो कान टेकन सांभळो। यहोवा देव नातानने दावीद ढै मेलो। वान दावीदेती को, एक शारी मा दी आदमी रे, उंदे मा एक अनधाने वाळो कतो साहुकार, एक दरिद्री कतो गरीब। साहुकारने असमान गोरली गावड़ी गोदा छे, लपण वो गरीबेने वो मोल लिदो जको एक नानकीस गोरली पिल्ला तपन उजी काई छेनी। वो वने पाळतो र जना, वो वो ढै ओर बेटी बेटा ढै रेन, मोट वदन, ओर हातेर मुद्दा खाती, ओर कोचळी मार पाणीने पीती, ओर गोदे मा सोती, ओर बेटार नई रे। हन र जना एक वाट वेन जारो जको धनेवाळेने देखेने, वो नगरी मा आयो। जना साहुकार वो आदमीन खुराकी घालेन गो। लपण वो आदमीन खुराकीर वासु वो गोरली मा वतो काई, गावड़ी गोदा मा वतो काई, केनी सदा काटेने साहुकार आदमी खातर किदो कोनी। लपण ओर बदले ई साहुकार आदमी वो नगरी मा छ जको गरीबेर गोरलीर पिल्लान लाताणी वन मारना कन वो आदमीन खुराकी घालो कन को। ये वाते सामळो जको दावीदेने वो साहुकार आदमीर उंपरे भारी मोट रीस आई। वो आदमीर उंपरे दावीद रीस करन, यहोवा देवेर जीवेर स्वागन, ई काम किदो जको आदमी मरेन छाज जको। वो दया दिकाळना जूं ई काम किदो जेर वासे वो गोरलीर पिल्लार बदले कतो हाटो चार गोरलीर पिल्ला देणो कन दावीद नातानेती को। जना नातान दावीदेन देखन को, वो आदमी तूंज कन को। ई नातान देवेर भक्तिदार आदमी। देवे ढैंती नातान दावीदेने ई खबर लायो। नातान एक साटवा साकीर नई ये खबरेन दावीदेने मालम किदो। एक गामे मा दी आदमी रे, उंदे मा एक धनेवाळो, उज्जको गरीब। धनेवाळेने वार्षिक अन्नधान, गावड़ी गोदा, गोरली छेळी छे। गरीबेने एकज एक गोरलीर पिल्ला छे। वन भारी लाडेती पाळरो छे। ओरो कटमाळो सारी कतराई को लाडेती देखरो छे कन को। भाई बंधो, साहुकारेरन गरीबेर वच्चे कतरा तेड़ी छको, तेड़ा छको दिटे के? साहुकारेरन गरीबेर वच्चे हनु कतराई को वर्षेती ई चाल चालतो आरो छे। मोट माळडी नानकी माळडीन गलजाव छे। साहुकार गरीबेन हेट करनाक छे। जेर वासु येसु प्रभु को, गरीब हर घड़ी तमाती रचे, लपण म तमाती तमामा न रूतो तम गरीबेन सेवा करोनी जूं कीड़ करो छूं कन मालम किदो। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, आजेर दाड़ू मा चालरो जको व्यार लड़ाई जातिवर वच्चो कोनी, राज्यमेर वच्चो कोनी, साहुकारेरन गरीबेर वच्चो चालरो छे। नातान केरो जको साकी मार खबर काई को नवी कोनी। गरीबे ढैं काई छेनी, एक गोरलीर पिल्ला छे। ऊ साहुकारेने से छे, लपण ओर छज्जे माईती काई सदा काड़ेने खातर किदो कोनी साहुकार आदमी। भाई बंधो, जगे मा पाप घणो वेतो जारो छे। पाप कन क जको से जागे परे फैला जको दुष्ट शक्ति वेन छे। येसु प्रभुने विश्वास करेन जको आदमी ये पापेर भावटी माईती बार आ सकेनी। कुणसो मतम नियम सदा ये पापेन माफ कर सकेनी। पापेन माफ करेवाळो एक येसु क्रिस्तु प्रभुज। गरीब पणो न र जूं कुणी सदा कर सकेनी मलकी मा, वो येसु क्रिस्तु प्रभु एकले माज वचे। गरीबेन मदद करच कन केवाळेर वडिती उजी वारसेक आदमी गरीब वेई जारे छे। आजकाल दुनिया मा ई आराट चालतो छे। गरीबे ढैं छ जको नानकिस गोरलीर पिल्लाने साहुकार आदमी जोर बारेती खींच लिदो। नातान एक भावटीने लाताणी दावीदेर मुणाग रकाड़ो। जना दावीद ए भावटीने काई करच को कन नातान देखतो छे। जना दावीदेने पक्को रीस आन पड़ो। कुण वो साहुकार आदमी, वन अब्बज पकड़ेन सज्जा घालूचू कन को। मार प्रेमीर ग्वार भियावो, बाईवो, भाईवो, भेनेवो, आचो सामळो, दावीद ओर मुणाग छ जको आदमीर आंकी मार कचरेन देखरो छे लपण ओर आंकी मा छ जको लाकड़ेन देखरो कोनती। जेर वासुज नातान केरो छे, तार आंकी मा लाकड़ छ कन केरो छे। दावीद मोटो बोधा केवाळेर नई अत वाते कररो छे। ओर मुणाग छ जको आदमीने आचो अकलेरी वाते बोधा करचे, लपण ओर कसूर काई छको, ओरो पाप काई छको, वो मालम करलेनी। हापण केने नेव करांतो, हापण नेव दुसरेर उंपरे काटो रचे, लपण हापण उंपरे अतरा काटो रेनी। दावीद केरो छे, वो कुण रतोय, वोन पकड़लेन, वोन सजा घालूचूं, वो मरजावणो कन केरो छे। जना नातान जन्नार जन्नाज को, वो आदमी कुणिको कोनी, तूंज कन को। इस्राएलेर देव छ जको यहोवा देवेर वात, म तोने राज्येर नई अभिषेक करन तोने छुड़ायो। तार मालिकेर नगरी मने तोने दिनो, इस्राएल वाळेने, यूदा वाळेने तोने दिनो। ये पूर वेनी कन कस्तो, म उज्जी घणो तोने देतो। तू यहोवा देवेर वातेने मानो कोनी जूं, ओर आंकी मा खराब काम काई वासा किदो, उरियाने तलवारेती मरनाको, वो टांडरीने पकड़लेन, तार टांडरीर नई करलिदो, तार उड़पुती, तू वोने अम्मोनियुलेर हाते मा मरनाको, तू मने खातर किदो कोनी, उरिया टांडरीने तार ढें रकाड़ लिदो, तार टांडरी करलिदो, जेर वासुज तार घरेने हर घड़ी व्यार लड़ाई चालू करचे। मार वात सामळ, यहोवा देव छूं जको म केरो छूं, तार घरेवाळेर पाळतीज तोना आपती आवजू करूछूं। तू देखतो रजना, म तार टांडरियोने तार पाकतीवाळेन हवाल करूछूं। दिया वो उंदेती जावच। तू ई काम केनी न मालम वजू किदो। लपण इस्राएलवाळ से देखते रजना, दियाज म को जको कराऊछूं कन देव दाऊदेती को। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, देव पापेने कुकन देखरो छो को, कुकन सजा घालरो छो को, दिटे के पाप कतो कुकन रछ को, कुकन फरछ को, ग्रहण किदे के। विश्वासीदार, भक्तिदार, तू पाप करस तो, तू देवेने छेटी कररो छी कन, अब जे वक्ते प्रे मालम करलेणो। कटमाळेर जीवनेमा दावीद कतराई को भावटीने खेवो, दुख पड़ो, हाय किदो। दावीद उ किजको पापेर कारणे सजा पायने खातर करलिदो। देव मारो जको चोटे उने दावीद भारी ओपक्याती खेवो। कीर्तनार ग्रंथ 42मो हांसो 1मो हारीमा दावीद ओर माछ जको दुखेने केरो छे, दुप्पी पाणीर वासु आशा पड़जू, देव तार वासु मारो दम आशा पड़रो छे कन गीत बोलरो छे। 2मो शमूएल ग्रंथ 12मो हांसो 13मो हारीती दावीद पस्तारो छे, म पाप किदो कन देवे ढई माफी मांगलेरो छे। भाईबंदो, आचो सामळो देवेरी वाते उने। जना नातान दावीदेती केरो छे, तू मर जास न जू, यहोवा देव तार पापेने माफ किदो छे कन को। दावीद उ किजको पापेने मानलेन पस्तायो कोनी वत्तो, वत्तेर वत्तज मर जातो कांई को। लपण देव दावीदेर पापेने माफ किदो। लपण दावीद किजको पापेर वडिती दावीदेर बेटा मरगो। भाईबंदो, पक्को हरदे रकाड़ो, देव पापेने सजा न घालजू छोड़ देवाळो कोनी कन देव नातानेर वडिती मालम किदो। दावीद, तू किजको पापेर वडिती यहोवा देवेने गाळी देने, भांडने, तार दुश्मनेने मोटो वकत दिनो जेर वासे, तोने पैदा हुवो जको बेटा जरूर मर जावच कन दावीदेती नातान केन ओर घरेना डगरगो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सामळे के पापेर लारे कांई आवच को, पापेर लारे हापण बेटबिटार उंपर सदा सराप आवच कन तम कन्नाई सदा भूल जाओ मत। हनु कोणी पापेमा बंचरी वत्तो, अब जे वक्ते प्रे तमार पापेन छोड़ दो, आचो बंचो। दावीद किजको खराब कामेर वडिती दुश्मन देवेन गाळी दिने, देवेन भांडे, दुश्मन देवेर नामेन भांडजू दावीद खराब काम किदो। जेर वासु देव दावीदेन भारी काटो मोटो सजा घालो। 2मो शमूएल ग्रंथ 12मो हांसो 16मो हारीती यहोवा देव उरियार ग्वाणी जणी जको बेटा भारी मोटो धोकेमा रजू किदो। दावीद भूको रेताणी माई जान सारी रात जमीर उंपर उंदो पड़न ओ बेटार वासु देवेने विनती किदो, अर्जी किदो, न्वारा किदो। घरेमा मोट छ जको ऊटन वन जमीर उंपरेती उंचो पाड़ने आये, जना वो मानो कोनी जू उंदेती सदा खुराकी न खावजू रेगो। सात दाड़ेर पछे वो बेटा मरगो जना दावीदेर सेवक वो बेटा मरगो कन वन मालम करेन चमके। अब बेटा मरगो कन हापण वोती कांतो वन वो कांई हाण करलच कांई को कन चमकन केलदे। लपण दावीद ओर सेवक घुसघुस करलेर जको देखन ओर बेटा मरगो कांई कन ओर सेवकेन पूछो जना वो मरगो कन के। जना दावीद जमी उंपरेती ऊटन होंगळी करन तेल लगाड़लेन दूसर लत्ता पेरलेन यहोवा देवेर देवळेमा जाताणी देवेन धोक देताणी ओर घरेन हाटो आन खोराकी लाओ कन को जना वो खोराकी घाले। जना वो खोराकी खादो। जना दावीदेर सेवक सासीज विचित्र पड़े। बेटा धोकेमा र जना, वो जी बंचन र जना, ओरमा दम र जना, दावीद अरज करतो रे। दुखेन निशान छ जको बस्तार संची भांद लिदो, रास कमती कर लिदो, रोयो, पस्तायो, देवे ढई माफी मांगो। अब कांई को बेटा मर जावते खम उज्जी घणो रोयरो छोड़ देन, कांई हाई छेनी जू ऊटन होंगळी करलेन, लत्ता पेरलेन, देवेन धोकेन देवळेन गो कांई, इसे सेवकेउने कांई अरथ वेरो कोनी, समझ वेरो कोनी। जना सेवक पूछे, बेटा बंचन र जना भूको रेन ओर वासु रोयो, लपण बेटा मर जावते खम ऊटताणी खुराकी खादो, कांई छ ई परक कन पूछे। जना दावीद को, बेटा दमेती र जना देव मार उंपर दया दिकाळन बेटान बंचाड़च कांई को कन म केलेन भूको रेन रोयो। अब वो मरगो, म कांई वासे भूको रेणो, वोन म हाटो लाऊं छु कांई, म वो ढई जाऊं छु लपण वो मा ढई आयेनी कन को। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, दावीद केरो जको वातेउने आचो सामळो, वो बेटा स्वर्गलोकेन डगरगो। म वो छ जको जागे परे जाऊं छु कन केरो छे। भाई बंधो, अत आचो कांटे कन ग्रहण करो। नानक्या बेटी बेटा मर जावो तो, बाळा मर जावो तो, सुदो स्वर्गलोकेन जावच। मत्तैर आच खबर 18मो हंसो 10मो हारी मा येसु प्रभु को, ये नानक्या मा एकीन सदा हलको न करत जूं देखलो, ये सोजावचे। स्वर्गलोके मा छ जको मार बापेर मुंडो हमेशा स्वर्गलोके मा देखते रच कन को। नानके छिचाबर मर जावो तो वो प्रभु ढई जावचे, स्वर्गलोके मा जावचे। जेर वास्तु दावीद ओर नानक्या बाळा मरगो जना खुशी कीदो। म सदा एक दाड़ेर वक्ते परे वो बाळा छ जको जागे परे जाऊं छु कन केरो छे। लपण पचेर दाड़ू मा दावीदेर बेटा अबशलोम मरगो। जना दावीदेर गुंड्या फुड़गो। अबशलोम रक्षणा पायो कोनी। भारी दुष्टर वेन छ जको आदमी ई। जना दावीद कतराई को रोयो। दावीद ओर ग्वाणी छ जको बेस्तेबान समझान वो ढई गो जना वो एक बेटान जणी। जना दावीद ओर नाम सोलोमोन कन पाड़ो। यहोवा देव वोन प्रेम करन नातान क जको भक्तिदारेन मेलो जना वो यहोवा देवेर हकमेर वड़ती यदिद्या कन नाम पाड़ो। यदिद्या कन नामेर अरथ कांई कतो यहोवान प्रेमी वाळो कन। 2मो शमूएल ग्रंथ 12मो हंसो 26मो हारीती। ओर पचे योआब अम्मोनीलेती व्यार करन रब्बा क जको शारीन पकड़ लिदो। जना दावीदेन योआब खबर केमलो, तू आन ए शारीन तार साम फेरले कन को। जना दावीद व्यार करेवाळो व्याराळुन गोळा करलेताणी रब्बान आन ओर उंपरे व्यार करन ओन पकड़ लेन उंदे राजेर किरीटेमेन ओर मातेर उंपरेती कड़नाको जना ऊ दावीदेर मातेर उंपरे मेले। ऊ किरीटम रास मोलेर रत्नमेती घड़मेले जको सोनेती छ जको। दावीद ये शारी माइंती कतराई को मोलेर विस्रावने लूट लेन डगरगो। शारी मा छ जको सेने बार लाताणी रंपमेती अलरी जको लोयेर तलवारेती उंदने सेने टोकड़ा टोकड़ा काटन उंदने सेने युटकार भट्टी मा बगा दिनो। अम्मोनीलेर से शारीउन दावीद हनुज किदो। ओर पच जन से हाटो आन यरूशलेमेन आये। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, दावीदेर राज्यम घणो फैलतो गो, लपण दावीद किदो जको पापेने देव देख न देख जूं रो कोनी, छोड़ दिनो कोनी, पापेती देव राजी वो कोनी। आव जको हंसे मा दावीदेर बेटा किदो जको मोटो घोरमेरो पाप कांई छ को देखिया। दावीद राज ओर कटमाळेनज आचो चलायो कोनी। दावीद किदो जको पापेन सजा पायो। दावीदेर उंपरे आयो जको सजाने वो वळकाणे करलिदो। देव तार कृपाती मार उंपरे दया दिकाळन मार से खरापेन लूनाक, मार दोष जावो जूं मन पक्कोई धो, मार पाप जावो जूं मन पवित्र कर, तार रक्षणार कुसी मन फर हाटो दे, आचो मन द कन दावीद देवे ढई विनती किदो, पस्तायो, करार करलिदो, मार उंपरे दया दिकाळ कन नोरा किदो। भाई बंधो, दावीदेर जीवने मा अबेती कतराई को कटमाळेर भावटी सरू वचे। कुण कांई नाकच को वोज पंटा जरूर काटचे। ई दावीदेर जीवने मा चालतो छे। ई दावीदेर जीवने मा चालगो। देव दावीदेन कतराई को घणो प्रेम किदो, कतराई को ऊंच किदो। वो कनावतो पाप किदो को देव वोने सजा घालो। एन तपालेरो आदमीरो वंगाय कोनी। भाई बंधो, देव आपणो बाप वेताणी छे। बाप ओर बेटी बेटाउने जना जना सजा घालचे। मार बेटा, प्रभु घाल जको सजाने छेटी करमत। वो तोने दलकार जना चिगास करमत। प्रभु वो प्रेम करेवाळेन सजा घालन, वोन ढई करेवाळेन सजा घालचे। देव तमेने ओर बेटी बेटार नाई कररो छे, देखरो छे, प्रेम कररो छे, तो देवेर बेटा बेटी वेताणी छे क कोनी? आजेर दाड़ोज ए वक्ते परे देवेर वातेर वजाळे मा तो कुकन छी को आचो देखले। आजेर दाड़े लगू उजी कोनी तमामा येसु क्रिस्तु प्रभुर भक्ति मा आताणी प्रभुन विश्वास किदे कोनी वतो, आजेर दाड़ोज येसुज देव कन प्रभु कन मानलेताणी ओर भक्ति मा चालो। देवेर वात कांई केरी छ कतो, वोन कतराक ढई किदे को, उंदने सेने ओर बेटी बेटार नाई रेने देव अधिकार देनो छे। ये अधिकार येसु क्रिस्तु प्रभुने विश्वास करलेन ओर भक्ति मा छजेन छे। जेर वासुज आजेर दाड़ोज येसु प्रभुने तारो देव कन मानलेन ओर भक्ति मा चालेन सरू कर। प्रभुने विश्वास करलेन तू रस्तो नसीबदार वेची। अबे लगु देवरी वाते सामळे जको तमेने, तमार कटमाळेने, बेटबेटाने प्रभु आशीष देन चलाए। आमीन।